रहले ना तेजस्वी भाग कर करके जनता के बीच में न रहतीन, वो भाग करके कभी दिल्ली कभी कहाँ कहाँ चल जा। हमनी रह के का करबो? इनका इनकर आरोप पूरा झूठल है, एकदम बेबुनियाद है, मनगढ़ंत है पूरा। तो अबरी तो कैसू बच गए है विपक्ष लायक जो है से सीट, विपक्ष के नेता बन गेलथिन है ना, तो जो है से अगला बार उहो न रहथिन। एगो कहावत है ना कि बाभन गिला घर त जने तने हर। तो तेजस्वी यादव जे विपक्ष के नेता हथिन वो भाग गेलथिन छोड़ कर करके सदन से, सदन चल रहे है। बिहार विधानसभा में सदन के कार्रवाई के आज चौथा दिन हो। पहला दिन विधायक सबके शपथ ग्रहण होलो, दूसरा दिन सभापति के चुनाव होलो, अध्यक्ष के चुनाव होलो, तीसरका दिन राज्यपाल के अभिभाषण होलो दुनू सदन के सम्मिलित रूप से। ओकर बाद आज चौथा दिन सदन चललो। बहुत अच्छा विधेयक भी पूरक बजट अइले है, बहुत बढ़िया है राज्य के लिए। लेकिन शपथ ग्रहण के बाद नेता प्रतिपक्ष गायब हखिन, जकरा चलते भी काफ़ी सारा सवाल उठ रहे है। और दूसरी तरफ बिहार विधान परिषद में आज एगो गजबे नज़ारा होलै। पहले के दिन जे है विपक्ष बाइकआउट कर देलकै, सभे नेता बाहर निकल गेलथिन तुरंते 5 मिनट में। आरोप लगेलथिन कि हमरा बोल ही नहीं देवल जा रहा है, भाई सरकार मनमानी कर रहा है। हम लगातार खबर भी चला रही है कि सरकार मनमानी कर रही है। तमाम बिंदु पर बात करे लगी हमारा साथ सतु बीजेपी के प्रवक्ता प्रेम रंजन पटेल जी। मैं एकदम मनमानी कर रहे हैं आप सदन में आपके नेता। अब देखो, ये विपक्ष के लोग ये कोई नए नया बात नहीं है, ये तो आरोप सब दिन लगते रहलथिन हैं। और अबरी तो स्थिति और उनकर खराब हो गई। यही आरोप प्रत्यारोप लगावे में जनता के भी तो कुछ काम न कराथिन, खाली जो है से सरकार के खामी खोजते रहथिन। अब चुनाव हो गई, चुनाव में एनडीए जीत के अयलै, एनडीए के बहुमत पूरा मिल गई और विपक्ष के जे हथिन उनका कैसू कैसू जो है से विपक्ष के नेता लायक सीट मिल गए है। तो कम से कम जो है से अब जो है से उनका समझे के चाहिए कि भाई हमारी ई स्थिति काहे हो गई। हम जो है से बार बार जो है से जनता के बीच में काम न करिए, जनता के मुद्दा न उठाबैये और खाली जो है से निगेटिव बात करते रहिए, सरकार की आलोचना, सरकार के खिलाफ बोलना, सरकार के अच्छा अच्छा जे काम होबा है वो सब पर जो है से जबरदस्ती जो है से खिलाफ कर बोलना। तो तो इहे इहे चलते जो है से ना काम है विपक्ष के काम है, ई ना है विपक्ष के काम है कि कोई गलत काम हो रहा है तो ओकरा जो है से सरकार के नज़र में लाना और विकास के काम में कोई बाधा उत्पन्न न करना, ओकरा में सहयोग करना। अरे भाई विकास के काम होते तो उस सभ्य के लिए न होते, उस पूरे बिहार के जनता के लिए होते। आज अगर बिजली के बिल माफ हो गए 125 यूनिट तो ओकरा में राजद के जे वोट दलथिन है, कांग्रेस के जे वोट दलथिन है, माले के जे वोट दलथिन है, कम्युनिस्ट के वोट दलथिन है, उनका का ना मिला है, उनकरो जो है से मिला है। उनकर भी जब बिलवा आवा है तो ओकरा में से 125 यूनिट के जो है से पैसा काट कर करके आवा है। तो काम सबके हो रहा है। अगर 10,000 रुपया महिला सबके उनका उद्यमी बनावे लगी अगर मुख्यमंत्री उद्यमी महिला उद्यमी योजना के तहत अगर देल गई 1,56,00,000 महिला के, तो ओकरा में का चुन के देल गए कि जो भाजपा के वोट दलथिन, जदयू के वोट दलथिन, रालोसपा के वोट दलथिन, हम के वोट दलथिन, लोजपा के वोट, उनकरे खाली मिले कि सबके मिले 1,56,00,000 जो है से महिला के बीच में अभी और उनका मिलते। तो जितना विकास के काम होगा है ये कोई चुन करके नहीं होगा है, देख के नहीं होगा है। बिहार के जितना जनता हथिन उनका सबके लिए होगा है और सबके जो है से उसका से फायदा होगा है। तो कम से कम जो है से ये विपक्ष के लोग के ये चाहिए कि काम हो रहे है, विकास के काम हो रहे है, भलाई के काम हो रहे है, प्रगति के काम हो रहे है, बिहार की जनता के लिए काम हो रहे है, तो ओकरा में सहयोग करना चाहिए। ओकरा खाली विरोध करे लगे ई जो है से काम न करे के चाहे। यह चलते जो है से अब तेजस्वी के कोई तो जो है से रहले ना, तेजस्वी भाग कर करके जनता के बीच में न रहतीन, वो भाग करके कभी दिल्ली कभी कहाँ कहाँ चल जातीन। जो है से सदन चला है, सदन में जो है से कुछ कमियां, कुछ खामियां, कुछ आवश्यकता, कुछ जरूरत, कुछ जनता के मुद्दा, ये सब उठेलथिन हल। तो हमनी रहे देबो अस्थिर से। अरे भाई, ओकरा में जो है से जे सरकार के काम है सब तय होल है नियम अनुसार, तब उ जो है से कम्मा के बादे ना कुछ जो है से बहस, ऐसे ही खाली सरकार के बाधा उत्पन्न करते रहथिन, काम न होबे देथिन, तब उनका बोले लगी समय न मिला है। अगर राज्यपाल के अभिभाषण होले और अभिभाषण पर वाद विवाद पर अगर होले है तो ओकरा में सबके समय आवंटित है, जिनकर जिनका विधायक है ओकर अनुसार उनकर समय निर्धारित है, ओकरा में अपन बात जो है से उनका रखे के चाहिए। तो हर बार जो है से खाली विरोध करना, हर बार जो है से विरोध कर करके बाहर चल जाना। कहल थो कि राज्यपाल के अभिभाषणे पर हमनी बोले ला चाह रही है, लेकिन कहलथिन कि प्रोसीडिंग के हिस्सा रह कर देबल जैतो, लेकिन बोले के मौका ना मिले हमनी के, तो बोल ही ले देथिन कुछो, तो हमनी रह के का कर। इनकर आरोप पूरा झूठल है, एकदम बेबुनियाद है, मनगढ़ंत है पूरा। जो है से जितना जेकर संख्या हथिन उनकर जो है से विधायक के अनुसार समय निर्धारित हुआ है और उनका उस समय मिला है, उतना समय में अपन बात जितना रखे लगी है वो जो है से रख दें सब। जो है से अब सरकार के खाली आलोचना करना, सरकार के खिलाफ बोलना, सरकार के जो है से नीति जो बनती है उस नीति का कोई समर्थन नहीं करना, तो यही चलते जो है से उनकर ही हस्र होले है। और आवे वाला समय में यही स्थिति रहता है तो अबरी तो कैसू बच गए विपक्ष लायक जो है से सीट, विपक्ष के नेता बन गलथिन है ना, तो जो है से अगला बार वो न रहथिन। ये 2010 में भी राबड़ी देवी खुदे हार गलथिन हल, वो जो है से दू दू जगह से लड़लथिन हल, आ 22 गो सीट अल, तैयो नीतीश जी उनका विपक्ष के जो संख्या न रहते हुए भी वो दायित्व दे दिए थे कि चलिए भाई कम से कम विपक्ष के भूमिका निभा लेथिन जो है से, तो एकरा से स्वस्थ लोकतंत्र स्थापित रहते आ सदन में भी जो है से रहते कि पक्ष के साथ साथ विपक्ष भी है। तो ई काम जो है से तो सरकार हर चीज़ के देखा है, लेकिन उनका जो है से ई जो है से कोई देखे के मुद्दे ना है। अब भाग गलथिन जो है से तेजस्वी, उनकर नेता तो हथिन विपक्ष के तेजस्वी, उनका सदन में रहना चाहिए, उनका बोलना चाहिए, उनका सरकार पर जो है से जो भी जो है से समय निर्धारित उस समय पर उनको अपना वक्तव्य देना चाहिए। तो वो भाग गलथिन दूसर के जिम्मे लगा कर करके, आ जब नेते न रहथिन, एगो कहावत है ना कि बाभन गिला घर त जने तने हर, तो तेजस्वी यादव जे विपक्ष के नेता हथिन वो भाग गलथिन छोड़ कर करके सदन से, सदन चल रहे कहाँ चल गलथिन ई केकरो पते ना, ता उनकर कुल जो है से विधायक एने ओने हो गलथिन, बहाना बना कर करके उनका लगले कि अब हमार कोई नेता ना, हमार नेतृत्व करे वाला कोई ना, ता अपना बहाना बना करके वो निकल गलथिन बाहर। एगो विधायक हथुन जीवेश मिश्रा, पहले मंत्री भी हलथुन, उनका से पूछलियो आज कि तेजस्वी जी नहीं आ रहे हैं, तो कहलथुन बल हार के थकान मिटावे गलथिन, बोलो ये सब बात। अरे भाई चल गलथिन बाहर बिना कहले, बिना बतैले, बिना कुछ। सदन के विपक्ष के नेता थे, उनका जाय से पहले सदन को अवगत करा देना चाहिए था कि हम जा रही है, हमरा कुछ जरूरी काम है, कुछ है। बिना कहले, बिना पूछले, बिना जानकारी के अपन न पार्टी के बतैलथिन, अपन पार्टी के नेता विधायक के न बतैलथिन, न सदन के बतैलथिन। विधानसभा के अध्यक्ष ने, अगर विधानसभा चल रहे है तो विधानसभा के अध्यक्ष सर्वे सर्वा होते हैं, और विधानसभा के अध्यक्ष को जानकारी कम से कम दे कर करके जाए कि हम उपस्थित नहीं ना रह भाई, तो हमारे बदले में जो है से ई जो है से विपक्ष के काम देखथिन, जो है से उनको अधिकृत करते और जानकारी दे, तो ई तो केलथिन ना, चुप्पे चाप भाग गलथिन। तब भाग गलथिन त काहे लगी भाग गलथिन, कहाँ भाग गलथिन, कौन उनकरा जरूरी काम आ गई? एकरा से बड़ा काम जे बिहार के जनता के काम हलै, सदन जो है से नया सरकार चुन के अले है, 5 दिन के हलै सदन, आ 5 दिन न रह पैलथिन तो उ जो है से बाकी का करथिन 5 साल जो है से, एकरे से अंदाजा लगा है जो है से कि ई जो है से विपक्षो लायक न रहलथिन है। चला प्रेम रंजन भैया के सुन रहा हल, एकदम तमाम सवाल के जवाब दिलथिन है एकदम बढ़िया से। बाद बाकी तोहनी की सोचहु कमेंट बॉक्स में बतेबू, आ हम ऐसे ही मगही भाषा में जो है तोहनी के पास खबर पहुँचते रहबे।